नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार मेडिकल कॉलेजात स्त्री रोग विभागाची यशस्वी साधना. कारवार तालुक्याच्या कैगा निवासी श्रीमती नावाची 40 वर्षाची महिला 3 भुरग्याची आवय पोटात दुखता म्हणून नंदनगंधाच्या ब्रह्मकण्णू नर्सिंग होमात तपासू गेल तेन्ना तेमगेल्या पोटात व्हड प्रमाणात मांसाचो गुळो वाडत आसा अशी दिसून येयल्यान तेमकां फुडल्या उपचारासाठी कारवार मेडिकल कॉलेजात स्त्री रोग तज्ञ डॉक्टर शिवानंद कुडतरकर हेमकां दाखोवचो सल्लो दिलो. त्या प्रमाणे मेडिकल कॉलेजात कारवारात डॉक्टरान पेशंटाल्या कुटुंबियाली परवानगी घेवन ही एक व्हड प्रमाणाची शस्त्रचिकित्सा आसा आणि तेका शस्त्रचिकित्सा करची पडटली म्हूण तेमगेली परवानगी घेवन हो निर्णय घेतलो. आणि सुमार 5 किलो वजनाचो एक व्हड प्रमाणात हृदयाक आणि मूत्रपिंडाक जोड नाशिल्लो मांसाचो गुळो वेगळो करून त्या महिलेक प्राणा अपायांतल्यान सुरक्षीत पार पाडले. या सुरळीत पार पडिल्ल्या शस्त्रचिकित्सेन पेशंटाल्या कुटुंबियान आणि इतरांन डॉक्टराले आभार मानलात. कारवारच्या वैद्यकीय विज्ञान संस्थेचे या सुरक्षित कार्याक डॉक्टर गजानन नायक हेमी डॉक्टराली तारीफ केली. या यशस्वी शस्त्रचिकित्सेक डॉक्टर शिवानंद कुडतरकर, डॉक्टर स्पंदना, डॉक्टर किशन, डॉक्टर मंजुनाथ भट, डॉक्टर प्रवेश, डॉक्टर ऐश्वर्या, श्रीमती कनेप्टा, श्रीमती जयश्री आणि इतरांन सहकार केलो अशें कळ्ळां. बीजेपील्या भ्रष्टाचारान कंत्राटदार पाटील बली, काँग्रेस पक्षालो आरोप. शिरसी कंत्राटदार संतोष पाटील हेमगेले आत्महत्येक कारण जाल्ले KS ईश्वरप्पा हेमकां अटक करूं जाय म्हूण काँग्रेस पक्षा वतीन शिरसीच्या जुन्या बस स्टँडार शेनवाराक चलत मिरवणूक काडली. थंयच्यान उपविभागाधिकारी कार्यालयात वचून मनवी दिली. या वेळार KPCC कार्याध्यक्ष सतीश जारकीहोळी हेमी सांगले की राज्यात सिद्धरामय्या सत्तेर आसतना प्रधानी मोदी हेमी सांगताले की सिद्धरामय्या हेमी 10% कमिशन मारता अशें टिका करताले. आता BJP सरकार 40% कमिशन मारता असो पुराव्या सकट आरोप उरलो तरी मोदी तोंड धापून गप्प आसा. हेजो अर्थ सरकार आणि जास्त कमिशन मारू म्हूण गप्प आसा काय कितें असो तेमी प्रश्न केलो. पाटील आत्महत्येक ईश्वरप्पा पूर्ण जबाबदार आसा. हेजी निष्पात योग्य चौकशी जावूं जाय आणि ईश्वरप्पा हेमकां अटक करूं जाय म्हूण मागणी केली. काँग्रेस जिल्हा घटक अध्यक्ष भीमण्णा नाईक हेमी या वेळार सांगले की भ्रष्ट सरकार अधिकारांतल्यान काड उडोवं जाय तरच सामान्य जनतेक न्याय मेळटलो. प्रशांत देशपांडे हेमी सांगले भ्रष्टाचारी सरकार अधिकारांत आशिल्ल्यान जनता हैराण जाला. या वेळार मधु बंगारप्पा, KPCC प्रधान कार्यदर्शी सुषमा राजगोपाल, सुजाता गांवकर, SK भागवत, K शंभू शेट्टी, रवींद्र नाईक, व्यंकटेश हेगडे होसबाळे, ज्योती पाटील, अब्बास जोमसे आणि BJP कार्यकर्ते हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमकां गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेले गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कंत्राटदार मृत संतोष पाटील हेमकां कारवारच्या नोंदणीकृत कंत्राटदारातर्फे श्रद्धांजली अर्पण. कारवार शहराच्या नोंदणीकृत बांधकाम कंत्राटदारान बेळगाव निवासी मृत संतोष पाटील हेमगेल्या श्रद्धांजली सभेत तेमगेले फोटोक हार घालून 1 मिनिट मौन पाळून शोक व्यक्त केलो. त्या वेळार नोंदणीकृत कंत्राटदाराले अध्यक्ष श्री माधव नाईक हेमी सांगले की हेजे फुडें कसल्याय बांधकामाक आदेशपत्र नासतना काम करचे ना, कारण पहिली मौखिक आदेशाच्या विश्वासाचेर कामगिरी करताले. कारण सध्याच आत्महत्या केल्ले संतोष पाटील हेमी इतर कंत्राटदाराक सावधानतेचो इशारो. 40% कमिशन जनप्रतिनिधीक या विशयाचेर आवाज उठयले म्हूण ही संतोष पाटील हेमगेली परिस्थिती. पुढल्या दिवसात राज्यात कामगिरी स्थगीत दवरून आंदोलन करचे पडटली अशें तेमी या वेळार सांगले. भ्रष्टाचार निग्रह दळ ACB लोकायुक्त दात नाशिल्ल्या सर्पा भशेन जाला. तेमच्या भरवशाचेर जनप्रतिनिधी आपली झोळी भरून घेतात. तेमचे विरुद्ध जो कोण तक्रार करता तेमकां नाना तरेन त्रास दितात. हे थांब जाल्यार पुढे कडक कारवाई करची पडटली. मृत पाटील हे ईश्वरप्पा हेमगेले एक BJP संघ परिवारांतले आशिल्ले, पण तेमगेले मरणानंतर तेमकां कोण वळखत ना अशें ईश्वरप्पा म्हणटात.
त्यांचे बरोबर फोटो काढिल्ले कितलेशे आसात, पण अशी परिस्थिती आमचेर फुडल्या दिसात येऊ शकता म्हण माधव नायक हेमी सगळे कंत्राटदाराक हुशार केले आसा. ಇವತ್ತು ನಾವು ಕಾರವಾರ ತಾಲೂಕಾ ನೋಂದಾಯಿತ ಸಿವಿಲ್ ಗುತ್ತಿಗೆದಾರರ ಸಂಘ ಕಾರವಾರ ವತಿಯಿಂದ ಇವತ್ತು ಸಂತೋಷ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರಿಗೆ ನಾವು ಇವತ್ತು ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿಯನ್ನು ನಮ್ಮ ಗುತ್ತಿಗೆದಾರರ ಸಂಘದ ಮುಖಾಂತರ ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಘಟನೆ ನಡೆದು ಸುಮಾರು 4 ದಿವಸಗಳಾದವು. ನಾನು ಪ್ರವಾಸದಲ್ಲಿದ್ದೆ. ನಂತರ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿಯನ್ನು ನಾವು ಕೊಡಬೇಕಾದಂಥ ಅಂತ ಕರ್ತವ್ಯ ಆದ್ದರಿಂದ ಶ್ರದ್ಧಾಂಜಲಿಯನ್ನು ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಸಂತೋಷ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಅಂಥೇಳಿ ಮಾಡಿಕೊಂಡ್ರು ಅಂತ ಹೇಳಿ ಕೇಳ್ಪಟ್ಟೆ. ಅದು ಮೇಲ್ನೋಟಕ್ಕೆ ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಅಂತ ಆದರೂ ಸಹಿತ ಅದು ಕೊಲೆ ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅವರು ಆತ್ಮಹತ್ಯೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುವಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿಯನ್ನು ನಿರ್ಮಾಣವನ್ನು ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಮಾಡಿ ಈ ಒಂದು ಜನಪ್ರತಿನಿಧಿಗಳು ಮಾಡಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇದು ಸಂತೋಷ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಒಬ್ಬರ ಕಥೆ ಅಲ್ಲ. ಇದು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಗುತ್ತಿಗೆದಾರನಿಗೂ ಸಹಿತ ಬಹುತೇಕ ಬಹಳಷ್ಟು ಗುತ್ತಿಗೆದಾರರು ಇದೇ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇದೆ ಇವತ್ತು ದಿವಸ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಎಲ್ಲಿವರೆಗೆ ಮುಟ್ಟಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ನಾವು 40% ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು 40 ದಾಟ 50% ಮುಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिका कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. कारवार बैतकोल अरबी समुद्रात गरवून मासळी धरची स्पर्धा. कारवारच्या युवा मच्छीमारी संघर्ष समिती हेमी आयोजन केल्या गरवून मासळी धरची स्पर्धा या कार्यक्रमाचे उद्घाटन आयतवार 17 एप्रिलाक मान्य जिल्हाधिकारी श्री मुल्लय मुगिलन हेमी केन. या तरेची स्पर्धा ही एक नवीन चिंतनकारी आसा अशी म्हटले. असल्या स्पर्धेत एक सकारात्मक भावना तयार जाता. असली स्पर्धा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तराचे जाऊ जाय हेची तयारी करया आणि तेजी आजपासून सिद्धता सुरू करया. तुमका जिल्हा प्रशासन सहकार करतले असो त्यांनी भरवस दिलो. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या करावळी भागात योग्य अशा जाग्यार प्रवासोद्यम खात्यातर्फेन यांगलिंग सेंटर म्हटल्यार गरवून मासळी काडचो जागो निश्चित करचो. हेजेन प्रवासोद्यमाक एक आकर्षक केंद्र जातले. तसलो प्रयत्न जाऊ जाय अशे मच्छीमारी खात्याची उपनिर्देशकी कविता आर.के. हेमी सल्लो दिलो. या वेळार जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष टी.बी. हरिकांत, नगरसभा सदस्य स्नेहल हरिकांत, राजेश माजाळीकर आणि इतर हजर आशिल्ले. स्पर्धेचे विजेते सामान्य घरोच्या विभागात मनी गौडा प्रथम, संदीप संकेकर आणि मंजेश गौडा दुसरे, प्रवीण गौडा हेमी तृतीय बहुमान मिळवले. रेडियम घरोच्या विभागात मारुती तांडेल पहिलो तर गुरु यस नाईक हेमी विशेष बहुमान मिळवले. या कार्यक्रमात पद्मश्री आणि वांगडी हेमी प्रार्थना केली. पुरुषोत्तम गौडा हेमी स्वागत केले. समिती अध्यक्ष विनायक हरिकंत हेमी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. अचानक वादळी वाऱ्यान पडिल्ल्या मुसळधार पावसान जोयडा तालुक्यात फटको. जोयडा उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्या 2 आठवड्याच्यान वेगवेगळ्या भागात काही जाग्यार जास्त तर काही जाग्यार बारीक सारीक पाऊस पडत असा. शनिवाराक सांजेचे जोयडाच्या बऱ्याच भागात अचानक मोठ्या वादळी वाऱ्यासकट मुसळधार पाऊस पडून बऱ्याच जाग्यार नुकसान झाले. रामनगरात तर खूप प्रमाणात पाऊस वाऱ्यान पडून वडर गल्लीत 2 घराचे पत्रे उडून गेल्यान सुनीता राजू वर्गीस आणि चिन्नक्का वडर हेमगेले घरातले सामान आणि धान्य दवस जे आशिल्ले सगळे भिजून वाईट झाले. या पावसान तेमगेले लाखो रुपयाचे नुकसान जाला असे कळला. शानभोगा मार्फत नुकसान झालेल्या घराचो पंचनामा करून पुढली कारवाई करतात. या अचानक वादळी वाऱ्याने येयल्या पावसान अखेर सर्वसामान्य जनतेक हो फटको सोंसचो पडलो. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारात सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हटल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन,
आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, सूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.